तो भैया बात बा ऐसन कि हमने के प्रधानमंत्री मोदी जी एक बार ट्वीट कैले रहनी और ट्वीट में लिखले रहनी कि कभी कभी अपार आनंद अपार दुख में कैसे परिवर्तित हो जाता है, इसका अनुभव मैंने आज किया है। आज अभिषेक शर्मा के धुआंधार पारी हैदराबाद के 219 रन के विशाल स्कोर के बावजूद हैदराबाद के हार देख के एसआरएच के फैंस लोग के यह अनुभव होइल बा। काले वैभव सूर्यवंशी के धुआंधार पारी देख के शायद अभिषेक नींद से जगले आ उ 264 के स्ट्राइक रेट से 28 गेंदा में 74 रन के पारी भी खेल ले। हैदराबाद पावर प्ले में 105 रन भी बना ले हलस, 120 रन के पहला विकेट के साझेदारी भी हो गई आ 219 के स्कोर भी बन गई। मगर इस सब के बावजूद पंजाब के टीम जे बा रिकॉर्ड 10वां बार 200 प्लस रन के टारगेट चेस करके वो लोग के फैंस के मूड खराब कर देले बा। अभिषेक के मेहनत पर पानी फेर देले बा। हालांकि पंजाब से पहले अभिषेक के मेहनत पर उनका टीम के बल्लेबाज लोग ही पानी फेर ले बा। कैसे तो आई जानल जाओ वीडियो में। बाकी चैनलवा पर पहला बार अगर नजर घुमैले हो की तो तनी सब्सक्राइब कर लेम, आ फेसबुक पर अगर देखले हो तो तनी फॉलो कर लेम, आ तनी लाइक पर ढील दी लोग, आ शेयर करके लपेट दी लोग सब भोजपुरी समाज क्रिकेट फैंस लोग के बीच में। तो भैया भइल ई कि चंडीगढ़ के खूबसूरत मैदान पर पंजाब के कप्तान साहब टॉस जीत गईनी आ टॉस जीत के पहले गेंदबाजी के फैसला ले लेनी। मैदान पर उतरल ट्रेविस शेख के जलवादार जोड़ी शुरुआती 2 ओवर में पिच के मिजाज देखला के बाद अर्शदीप सिंह के दूसरा, हैदराबाद के पारी के तीसरा ओवर में अभिषेक शर्मा जौन उड़ान भर लेनु ओकरा बाद तो समझे कि केहू के रोकले से ना रोकइले। अर्शदीप के उ ओवर से 24 रन कूट देहले। अर्शदीप में पिटाई के खौफ इतना बढ़ गइल कि वो हैट्रिक सहित 4 गो वाइड दे देहले। एकरा बाद तो समझे कि पंजाब के फील्डर लोग कम आ स्टेडियम में दर्शक लोग ज्यादा गेंदा पकड़े लागल। पावर प्ले में ही 105 रन बोर्ड पर टंगा गइल। सारा मेन गेंदबाज लोग के पिटाई देखला के बाद सरपंच साहब शशांक सिंह के लगैनी। सरपंच साहब के ई दाव 7वां ओवर में तो ना लेकिन 9वां ओवर में काम कर गई। पहिलका गेंद पर ट्रेविस हेड के आ तीसरका गेंद पर अभिषेक शर्मा के पेविलियन भेज के शशांक सिंह पंजाब टीम के तनी राह दिए आ प्रीति जिंटा के डिंपल के वापस ला दिए। लेकिन ट्रेविस शेख के जोड़ी के जलवा के कमाल देखिए कि अगला 4 ओवर में किशन आ क्लासेन मात्र 30 रन बनावन लो, लेकिन एक बावजूद रहा के स्कोर 12वां ओवर के समाप्ति पर 151 रन रहे। 8 ओवर बाकी रहे, 8 गो बल्लेबाज लोग बाकी रहे। लागल कि 250 प्लस स्कोर जरूर जाई, लेकिन हैदराबाद के मिडिल ऑर्डर के बल्लेबाज लोग के ठुक बल्लेबाजी आ लगातार विकेट गंवैला से 20 ओवर में मात्र 219 रन बन पैलस। हैदराबाद के पारी जब खत्म भइल तो उ लोग के गेंदबाजी देख के बुझा गई कि भैया ई लोग 30-40 रन शॉर्ट रह गइल बा। 219 के स्कोर पर ई लोग पंजाब के ना रोक पाई। आगे भइल उ है हैदराबाद के तरह पंजाब के दोनों ओपनर प्रियांश आजा और प्रभसिमरन सिंह ई दोनों जना 200 से ज्यादा के स्ट्राइक रेट से हाफ सेंचुरी लगा के शानदार शुरुआत दी हल्लो, लेकिन महफिल तो लूट ले गए सरपंच साहब। 9वां ओवर में प्रभसिमरन सिंह के आउट भइला के बाद जब श्रेयस अय्यर बल्लेबाजी करेला उतरले तो पंजाब के पारी में 67 गो गेंदा बाकी रहे आ जीतला 103 रन बनावे के रहे। आगे के मजमा देखी 6 गेंदा में 6 रन बनावे वाला श्रेयस अय्यर 12वां ओवर से गाड़ी के टॉप गियर में लगा दिया है। अगला 27 गेंदा में 5 गो छक्का इतना ही चौका के साथ 63 रन और ठोक के 7 गेंदा पहले ही मैच खत्म कर दिया है। सरपंच साहब के पारी ही हैदराबाद और पंजाब के जीत के बीच में अंतर रहल, काहे से कि हैदराबाद के कोनो मिडिल ऑर्डर के बल्लेबाज ऐसन पारी ना खेल पौले आ इहे हार के कारण रहल। बाकी हैदराबाद के हार के अगर और कोनो कारण दिक्कत होके तो कमेंट बॉक्स खुलल बा, तनी कमेंट करके रोगो कुछ बताई। वैसे अभी एगो और जानदार मुकाबला चलता। पिछला मैच में गुजरात से 1 रन के चोट खाइल दिल्ली जे बा उ चेन्नई के मैदान में चेन्नई से मुकाबला कर रहल बा। उ मैच के वीडियो हम काले लेके आएम। बाकी ई वीडियो देखेला लोग के बहुत बहुत धन्यवाद बा। आ तनी वीडियो के भोजपुरिया फैंस लोग के बीच में शेयर करी, तनी हमनियों के हौसला बढ़ाई लोग। मिले तनी काले एक और वीडियो के साथ, तब तक सब लोग खुश रही। राम राम, जय भोजपुरी, जय बिहार, जय हिंद।